जबकि हमन बार बार बता चुके हैं, हमन पिया मैं बहिनी नो हरन कहिके, तब अब्बड़ कमेंट करथे दोनों बहिनी हर। और काय खेती करहूँ बता संगवारी हो। आज कृष्णा जन्माष्टमी है, तभो नी नहाए है। हाँ। अब कृष्णा बनहूँ कहाथे। चलो, एक जाके वहाँ कुछ भी दिखा सकते हैं, मैं अलग अउ सांप। जोहार संगवारी हो, देख सकते हो, भाभी ह बनावत हे अभी सेवई अउ सूजी ह बन के रेडी हो चुके हे। आप मन देख ही सकते हो संगवारी हो। अउ अभी बनत हे पूड़ी, मात्र हमर घर ज्यादा कुछ नहीं बनत हवय। का का बनत वो? सूजी, पूड़ी अउ सेवई, बस तीन चीज बनत हे। अउ बाकी तो हमन खातेच रहिथन, तेकर सेती हमन बनाथन कम। अउ एक झन का करत तेला मैं आप मन ला दिखावत हूँ संगवारी हो। देखो संगवारी हो, एकदम स्पेशल स्पेशल चीज बनत यहाँ पे, इतना स्पेशल चीज। चलिए, हम आपको फाइनली मीट दिखाने वाले हैं। यहाँ पे गाइस, यहाँ पे गाइस देख सकते हो, आठे कन्हैया बनत हे, ऊपर में पूरा भगवान है, आप मन देख सकते हो यहाँ पे कैसे। अउ अभी बनावत हे हंसिया। और काय खेती करहूँ बता संगवारी हो। आज कृष्णा जन्माष्टमी है, तभो नी नहाए है। हाँ। अब कृष्णा बनहूँ कहाथे। चलो, एक जाके वहाँ कुछ भी दिखा सकते हैं, मैं अलग अउ सांप, अउ आठे कन्हैया, अउ का बनाथस? ते कर जा दादा, ते हाँ। डोंगा है का? वाव, संगवारी हो, एक नंबर के डोंगा बना हे गा। चुपचाप भाग गया, भाग, भाग, भाग। अउ बिच्छी घलो बना दे, मैं बना बिच्छी। नहीं, नहीं, भाग गया। ये संगवारी हो, फुल बेइज्जती करथे तो ले, का बेइज्जती कर सकता, ले कर, वो बहुत बेइज्जती कर। संगवारी हो, ये है ना, एक हफ्ता हो गया नहाए नहीं, तो हाँ, ले चल, ठीक है। एक हफ्ता हो गया नहाए नहीं हो, हाँ, ठीक। तो मन मोला नहाए बर आई। ऐसा नहीं कहा तो बाद में बता तो, आज बने के हैं, हो, एक बना दे ला। हाँ। तो नहाए नहीं हो किसी, अब इतना बेर के शाम को के कहात मैं कल नहाऊँ, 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 कहात, कहात घूमे चल दी। हाँ। घूम के आगे अउ नहाए नहीं है। अब मैं बनाही कि देखा था। सही बात है, सही बात है, करत भागी कले। तुमसे नाराज हो, मैं भागी कले। हाउ। वही राधा बनई। हाउ वो। श्रेया है। बना रो। बना श्रेया है। कैसे हो गई? वही खलिया इतनी बन के का खात। और ये अरे डाली संगवारी हो, और डाली एक नंबर नाच के दिखाही। डाली ल नाचे बर नहीं आए, इतना लबारी मारथे नहीं संगवारी हो, मत पूछ। ये वाला में नहीं आए, गुलाबी साड़ी वाला में डांस नहीं आए। तोला आथे त्रिशा? गुलाबी सरारा वाला। तोला आथे ना, सब आथे ना। अउ तोला नहीं आए? नहीं आए। झूठी है संगवारी हो। अउ कहाँ रे? हंसिया, बिच्छी। अउ का बना? अउ संगवारी हो, श्रेया हा। राधा बने बर। चला आओ, राधा बनबे ते तिया। राधा बनबे। श्रेया, आन वो। जल्दी आ। वही बनी हो। राधा मैया बनबे नहीं ते, हैं? वो बने बर तैयार है। जल्दी बन ना ता। तो देख सकते हो संगवारी हो, ये पूरा राधा कपड़ा पकड़ के आए हवय, लेकिन बनत नहीं है। तो जा ना तो जल्दी बनबे हो। चाची पहिनी कते है? पहिन वही। अरे मतलब पहिनाबे। साड़ी। मैं खाना बनाऊँ, ओला कहा बड़े लाथे, बड़े ला। जा, जा, जा। तो संगवारी हो, बड़े बात आ गई बड़े तक के। यहाँ पे इधर तो लाइक करे, सब्सक्राइब करे कीजिए तू। लाइक करे, सब्सक्राइब करे। सब्सक्राइब करे। तो अभी काला काला डाले हस? दूध। सेवई। सेवई अउ काय बोलथे ओला? काजू किशमिश। काजू किशमिश। और ये सूजी हो गए रेडी संगवारी हो। आप मन का का बनात हो कमेंट करके जरूर बताओ। हमन ज़्यादा कुछ नहीं बनाथन, सिर्फ पूड़ी बनाथन। और ये काबर की संगवारी हो, ज़्यादा खाबे त पेट खराब हो जाथे। और ककरो नहीं होत होही, नहीं होत होही, मोर जरूर हो जाथे। तेकर से संगवारी हो, मैं बना कच्चा पिसान ला खाथे संगवारी। कच्चा पिसान ला खाथो संगवारी हो, इसने ला हो, इसने ला। ए रे संगवारी, लोई ला पूरा बिगाड़। लोई ल घलो बिगाड़ दिस, चिन्हा देखावा संगवारी हो, देखो। एक झन बेइज्जती करे में कम कर सके संगवारी हो, ये भी कर। चला, पूरा बेइज्जती से करवा लेथन। ले बोल, का बेइज्जती करना है तोला मोर? का बेइज्जती करवा, बता संगवारी हो। आज कृष्णा जन्माष्टमी है, तभो नहीं नहाए है। हाँ। अब कृष्णा बनहूँ कहाथे। मैं कहाँ के हूँ दादा, मैं कृष्णा बनहूँ कि मैं कब के हूँ तेला बता। हम तो नहीं कहेन। अउ कुछ बेइज्जती? अउ कुछ बेइज्जती। फिर तो रसगुल्ला एक नंबर रहिसे। तो हम तो खाए रहे तब। मैं संगवारी मन ला देखाऊँ वीडियो में। तो सिरा के त दिखलास, नो। का हो गया? आधे सिरा हे, मैं तो बताओ ना संगवारी मन ला। संगवारी हो, आप मन रसगुल्ला नहीं देखे हो ना, तो जाके वीडियो में जाके देखू भाभी के में। आप मन ला रसगुल्ला मिल जाही, जेमे कान के खिनवा ले नहीं संगवारी हो, ते वाला म डाले हों मैं, एक नंबर रसगुल्ला कैसे बने, एकदम स्पेशल गुलाब जामुन। ओ सिरा गे संगवारी हो, रसा भस खतपुरहा कस बजरी। अउ हमार वीडियो कैसे लगथे संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। अउ का हो गे? चला। कहाँ जात हस वो? ए, पहनास ना। काटा पिन धर क्या है? अभी इसको पहनाएंगे, रेडी करेंगे। हाँ, जल्दी चला बे। ये साड़ी है रे का? हाँ। दिखा कैसे? ए, राधा पहनथे इसमें। राधा पहनथे? हाँ। कोन राधा? राधा डाली देखत हे टुकुर टुकुर संगवारी हो। चलो, ये डाली मन ला एक ठन डांस में नचवाहूँ मैं, हाँ। चलो, दोनों को ये जगह आओ तो। का हो गे तोला? संगवारी हो, क्या मस्त बिच्छी बने हे। का हो गे? ये तो बना नहीं सकत, उछाली मारत। और नांग सांप तो एकदम मस्त ही बने हे। अरे अच्छा बने हे वो, सही में अच्छा बने हे वो, तारीफ करत हो तो। सही में। वो ये हंसत हे एकदम बैठ के बना था। ले तो ते बना तो हंसत हस, हैं? अच्छा बने नहीं संगवारी हो, कमेंट में बताओ, ठीक तो बने हे, इतना भी ये नहीं है। और ये हरे संगवारी हो जगन्नाथ भगवान, जो कि हमन लाए रहे वहाँ से, का बोलथे, जगन्नाथ से। और ये जो आठे कन्हैया है ना, जो कृष्ण भगवान है संगवारी हो, बाल गोपाल, ओला मोर दोस्त दे रिहिस हवय। और ये ला तो मैं ले रहूँ, ये वाला राधा कृष्ण ला। I love Radha Krishna. तो संगवारी, मैं भी दिखत हूँ, मतलब मैं भी, हाँ, कैमरा में भी आ सकता हूँ, इतना भी करिया नहीं हूँ मैं यहाँ। का हो गयो? सूजी है? मतलब तुरंत खाबे त अच्छा नहीं लगे मोला। हाँ, मोला तुरंत बस खाबे तब अच्छा लगथे। तब ठंडा ठंडा रहिथे ना, तब बिहान दिन खाबे त अच्छा लगथे। तब अच्छा लगथे, है नहीं? तो एक झन कहत रही संगवारी हो, गैस वैस साफ नहीं रहा, इसी तेकर बर का कमेंट करना चाहत हस भाभी तेहा? मांजे बर आ जातिस। मांजे बर आ जातिस कि के भाभी ह बताना चाहत हे संगवारी। हमन मांजा नहीं सकन दई। खेत जाथन आथन। हाँ। वही में टाइम हो जाथे, मांजे बर टाइम नहीं मिले, तो मांजे बर आ जाहू, हेल्प करे बर। हेल्प करे बर आ जाहू, सही बात है। अब एक झन कढ़ाई साफ नहीं ऐसे कि वहाँ बनाहत नहीं तोर मइके में, तेकर बर रिप्लाई। ओकरो घर आ जाही मांजे बर, का कि चाची ह जाथे खेत। हाँ। ओकर लइका मन नान नान त मांजे नहीं। हाँ। त मांजे बर आ जाही खा। त मतलब कम मांजथे त रच जाथे कभी कभी। हाँ, हाँ। त मांजे बर आ जाही। हाँ। संगवारी हो, मतलब एकदम मस्त मस्त कमेंट आथे, तेकर रिप्लाई देथे। अउ एक ठन हमन एकदम, जबकि हमन बार बार बता चुके हन, हमन पिया में बहिनी नो हरन के, तब अब्बड़ कमेंट करथे दोनों बहिनी हरो काफी। लेकिन नो हरे संगवारी हो, ए मन हरे देरानी, देरानी अउ जेठानी। और इधर बन गया है अपना, क्या बोलते हैं इसको, सेवई। अब इसको मैं खाऊंगा संगवारी हो, पहले कान्हा को पूजा होगा, उसके बाद हमन खाबो। का हो गे? तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। इसने बने रहो ब्लॉग में, मिलबो नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय। अउ आप सब्बो झन ला कृष्ण जन्माष्टमी के हार्दिक शुभकामनाएं। Bye bye.